आज बनेबो मुनगा के सब्जी और रोटी। भोरे बनेलियो दाल भात चोखा। की करियो बे, कल्ले हियो मलकिनिया हइये न को तोड़ के ले लियो अपन पेड़ से। सब हो चतवा सब छिले पड़ो है, अच्छा लगो है। एगो कहलकै कि मोटा मोटा खैबो सर, कहलिए अरे मोटके में स्वाद है। अब पतला रहते तो पतला खाना को तो एकदम पतला, ये सब पतला एकदम जहिया फुजले ने एकदम पतले पतले रहे जहिया खा जाओ, बीच वाला नहीं। अब फिर अभी खाओ की रसगुल्ला ऐसा लगतो। अब पता है ये को विटामिन एकरा में कितना है। हम तो लगातार लोगों को 10 दिन से रोज मुनगा रोटी मुनगा रोटी मुनगा भात खा रहियो। ये को चल गलो मलकिनिया तो अपने से बनावे पड़ो को। चल गलो नहर तो देखो सब काम करे पड़ो को। कहिया तो बाप रे बाप हथो जल गलो, रोटियो नहीं फूल रहे, देखो कैसन फूल रहे। तब ने वो फिल्म में गावो है गोविंदा गनमा, बीबी गई है मैं के रोटी बना रहा हूँ, टेढ़ कुवड़ हो रहा रोटी फिर भी तावे पे डाल रहा हूँ। देखाओ देखो कैसन रोटी, की करिए इस मतबा में जो लिखल हो को हो के रहतो। कई बार फोन के लिए आ जाओ, आज हो, आज नहीं वो कल नहीं वो, तो ले खाते मर्दन ऐसी टेढ़ कुवड़ रोटी।